असलम माजा महाराष्ट्र न्यूज़ लाइव में आप सभी का स्वागत है मेरे दोस्तों नांदेड़ इतवारे के डी सुशील कुमार नाइक के पथक ने की एक बड़ी कार्रवाई राजनिवास पान मसाले का मुख्य गुटखा माफिया सैयद आमिर हिमायत नगर वाले पर हुई ग्रामीण पुलिस स्टेशन में कार्रवाई नांदेड़ जिले में नांदेड़ के दबंग एसपी अविनाश कुमार ने करोड़ों रुपए की कार्रवाई की है ऑपरेशन फ्लैश आउट के अंतर्गत और उसी के चलते आज भी उनकी टीम कार्रवाई कर रही है और जिस तरीके से नांदेड़ के अवैध धंधे और गुनेगारी ख़त्म हो रही है उसी तरह पुलिस भी एक्शन मोड में नजर आ रही है जिस तरीके से हिमायत नगर का एक मेन गुटखा माफिया जो कभी पुलिस के हत्ते नहीं चढ़ता था कल 14 लाख ,00 के मुद्देमाल के साथ राजनिवास पर गुटखा पकड़ेगा और सुशील कुमार नाइक की एक पथक ने ये ग्रामीण के हद में कार्रवाई की है इस सैयद आमिर पर कहीं पुलिस स्टेशन में गुने दाखिल है और वो अभी तक पुलिस को नहीं मिलता था मगर जिस तरीके से अविनाश कुमार की टीम ने उस पर कार्रवाई लगातार की है दो महीने पहले सात सितंबर को भी सैयद आमिर का एक राजनिवास का पिकअप गाड़ी थी जो सारखनी से होते हुए हिमायत नगर को आ रही थी उसे किनवट के पुलिस ने अंबेडकर चौक पर ही पकड़ा था जिसमें 20 लाख का राजनिवास का गुटखा था और उसी तरह इतवारे के डीएसपी सुशील कुमार नाइक ने भी एक बड़ी कार्रवाई की है और इसी तरह कार्रवाई होगी और ये मेन मुख्य का गुटखा माफिया सैयद आमिर को कब पुलिस हिरासत में लेती है और इसे किस सज़ा देती है वो देखना है और नांदेड़ के अंदर पूरे गुटका सप्लाई करने वाला यह राजनिवास का हिमायत नगर में रहने वाला आमिर है जिस पर ग्रामीण पुलिस थाने में एफ हुआ है और वो अभी तक फरार है कल पोलिस गाडी जप्त की और चौदा लाख का गुटखा भी पकडा है नमस्कार माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे राजनिवास पान मसाल्याचा मुख्य गुटखा माफिया सय्यद अमीरवर गुन्हा दाखल इतवाराचे डीवायएसपी सुशील कुमार नाईक यांच्या पथकाची मोठी कार्यवाही मुदखेड कडून नांदेडकडे एका पिकअप वाहनातून मोठ्या प्रमाणात गुटखा येत असल्याची माहिती इतवारा उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार यांना प्राप्त झाल्यानंतरच त्यांच्या पथकातील कर्मचाऱ्यांनी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गाडेगाव परिसरात सापळा रचून त्या वाहनाची तपासणी केली या तपासणीत लाखो रुपयांचा गुटखा आढळून आल्यानंतर पोलिसांनी पिकअप वाहन व वा गुटका असा ऐकून साडे पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी चार जणांविरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे हिमातनगर भागातून मोठ्या प्रमाणात गुटखा नांदेडकडे येत असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांना मिळाली दिनांक तीस रोजी रात्री अडीच वाजताच्या कालावधीत गाडेगाव परिसरात एका पानटपरी जवळ पोलिसांनी पिकअप वाहन साडेसहा लाखाचा मुद्देमाल आढळून आला या कार्यवाहीत साडेसहा लाखाचा गुटखा व साडेसात लाख रुपये वाहन सुशील कुमार नाईक यांच्या पथकाने जप्त केले आहे या प्रकरणी अर्जुन मुंडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी सय्यद अमीर सय्यद खमर सह चार जणांविरुद्ध कलम एकशे दोनशे दोनशे दो चौऱ्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर तीन पाच भारतीय न्याय संहितेनुसार नांदेड ग्रामीण ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अविनाश कुमार अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे सुरेश गुरव सुशील कुमार नायक यांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुन मुंडे मोहम्मद गौस श्रीराम दासरे आदींनी केले आहे माझ्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा